हरि ओम वासुदेवाय नमो भगवते श्री जगन्नाथाय जय जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ। दया कर दयामयी मालो रख पण तो घोड़ाई दया कर दयामयी मा रख दया कर दयामयी मा किंचित करुणा कले कुड़े लगी जाई दया कर दयामयी मा रख पण तो घोड़ाई दया कर दयामयी खंडा कर पर धारिणी सर्वशत्रु विनाशिनी मा खंडा सर्वशत्रु भेन मोर निवेदन पद्म पादे करो त्राही मालो भासी गली भव जले रख मात हरि कोले मा उकुटकु रक्षा कर अभय बरकु मालो रख पण बहुदिन करी आश्रा नकटे दुख दुर्दशा মনে করিছি ভরসা তুই সর্ব শক্তিময়ী বিষম মাইয়া তোহর মুকি জানে নর ছার মা বসিছু পথর হই ডাক কর্ণে শুনাহি মালো जय जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ। आज कहले गोपी मैंने कहते हे माँ जशमती ब्रह्मा शंकर आदि ब्रह्मा शंकर आदि करी बंदिले ता पाद धरी गोधन घेनी दिन अंते पथे आसन्ते गोपीनाथे गोधूरे धूसर शरीर जीवन दहे आंबर गोप बालक इष्टदाता देवकी देवी जार माता नक्षत्र प्राय गोप बालक तो सुत शशांक मंडल बेनी लोचन मत भले चाले गोपाल पुओ मेले गुरुंक धोड़ी आज मुख्य मिशी बदरी फल प्राय दिशी रत्न कुंडल कर्णे शोभा पाउची रूपे कोटि काम मोहे चालई मत गज छंद मुखता पूर्णिमार चंद आम्भे गो चाही तार मुख खंडु विरह ताप दुख
ଏମନ୍ତ କୃଷ୍ଣ ଲୀଳା କହି ନନ୍ଦ ଘରଣୀ ଆଗେ ଯାଇ ଗୋପୀଙ୍କ କୃଷ୍ଣପାଦ ଚିତ୍ତ ଦିନକୁ ଦିନ ଅପ୍ରମିତ ବଢ଼ିଥାଏ। ଛାଡ଼ିଦେ ଭବବନ୍ଧ ଭ୍ରମ, କୃଷ୍ଣଙ୍କୁ ନ ଜାଣନ୍ତି ଆନ, କୃଷ୍ଣ ହିଁ ତାଙ୍କର ସବୁ ଜୀବନ। ସେ ଗୋପାଳ ଗୋପୀଙ୍କ ପୟରେ ମନ ଆମର ନିରନ୍ତର ରହୁ। ସେ ଗୋପୀଙ୍କ ଚରଣରେ ଆମ ମନ ରହୁ। ତେଣୁ ବ୍ରାହ୍ମଣ କୂଳେ ଆଜି ଜଗନ୍ନାଥ ଦାସ ଜନ୍ମ ହୋଇ ସେ ହରିଭକ୍ତି ଜାଣିନାହାନ୍ତି ବୋଲି କହୁଛନ୍ତି ସୁରଞ୍ଜନେ। ତେଣୁ କୃଷ୍ଣ ଚରଣେ ମନ କାହିଁ ଆମର ରହିବ? ଆମେ ତ ସାଂସାରିକ, ଆମେ ମାୟା ବନ୍ଧନରେ ପଡ଼ିଯାଇଛୁ। ସେ ଗୋପୀଙ୍କ ଚରଣେ ମନ ରହୁ। ଏ ଘୋର ସଂସାର ସାଗରରେ ଜଣେ ହଉ ବିଶ୍ୱାସ ନ କର। ଏ ଯେଉଁ ଘୋର ସଂସାରକୁ ବିଶ୍ୱାସ କରନ। କିଏ ପୁଅ କିଏ ଝିଅ କିଏ କାହାର? କେହି କାହାର ନୁହନ୍ତି। ସବୁ ବୋଲୁଥିବୁ ମୋର ମୋର, ପିନ୍ଧିଲା ବସନ ନୁହେଁ ତୋରା। ସବୁ ବୋଲୁଥିବୁ ମୋରା ମୋରା, ପିନ୍ଧିଲା ବସନ ନୁହେଁ ତୋରା। ସିଏ ହେଉଛନ୍ତି ପ୍ରଭୁ। ଆଦି ମୋର ଜୀବ ଗଲାବେଳେ ଜଣେ କୋଟିପତି, 500 କୋଟି ଟଙ୍କା ଜଣଙ୍କର ଅଛି। ସେ ଯେତେବେଳେ ମୃତ୍ୟୁ ହେଇଯାଉଛି ବା ମରିଯାଉଛି, ସେ ସେଇ ମୁର୍ଦ୍ଦାର। 500 କୋଟି ଟଙ୍କାର ମୁର୍ଦ୍ଦାର କିଏ କହୁଛି? ମୋ ପାଖରେ 500 କୋଟି ଟଙ୍କା ଅଛି। ମୋର ଭୁବନେଶ୍ୱରରେ କୋଠା, ରାଉରକେଲାରେ କୋଠା, କଟକରେ କୋଠା, ଆଚ୍ଛା ମାନେ ସବୁଆଡ଼େ କୋଠା। କିଏ କହୁଛି ଏତେ କୋଠା ବାଲା ମରିଛି ମୁର୍ଦ୍ଦାର ବୋଲି? ସେଇ ମୁର୍ଦ୍ଦାର ବାଲା ରିକ୍ସାବାଲା ବି ଗୋଟା ମୂଲିଆଟା ବି ମୁର୍ଦ୍ଦାର। ସମସ୍ତେ ଶବ କହିବେ। ପକାଇ ଆସିବେ ମଶାଣି ଭୂଇଁରେ, ଦୁଆରେ ଦେବେ ଗୋବର। ମଲା ଗଲା ବୋଲି ଦିଘଡ଼ି କାନ୍ଦିବେ ରେ, କେହି ନ ଯିବେ ସଙ୍ଗର। ପ୍ରଭୁ କହିଲେ ଯେ ପକେଇ ଆସିବେ ମଶାଣି ଭୂଇଁରେ, ଦୁଆରେ ଗୋବର ଥୋଇ ଆଣି ଦେଇକରି ଗୋଡ଼ ହାତ ଧୋଇ ଗୋବର ମାଡ଼ି ଆଜି ଜଳପାନ କରିବେ। ମଲା ଗଲା ବେଳେ ଦିଘଡ଼ି କାନ୍ଦିବେ। କିଏ ସାଙ୍ଗରେ ଯିବେ? ମାନେ କି ଟଙ୍କା? ଆମେ ସବୁ ମାୟାବନ୍ଧନରେ ପଡ଼ିଛୁ। ହରିଚରଣ ଅବିରତ ନିରତେ ଭଜ ଦୃଢ଼ ଚିତ୍ତେ। ଗୋବିନ୍ଦ ଗୋବିନ୍ଦ ଗୋବିନ୍ଦ, ପଦୁ ଗଳୁଛି ମକରନ୍ଦ। ବ୍ରହ୍ମା କୀଟ, ବ୍ରହ୍ମ କୀଟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସମସ୍ତେ ପଡ଼ିଛନ୍ତି କେଉଁଥିରେ? ମାୟାରେ। ସେ କଥା ଭାଗବତ କହୁଛନ୍ତି। ବ୍ରହ୍ମା କୀଟ ଜନ୍ମ ଯାଏ, ସକଳେ ପଡ଼ି ମାୟା ମୋହେ। ଗୋବିନ୍ଦ ଗୋବିନ୍ଦ ଗୋବିନ୍ଦ, ପଦୁ ଗଳୁଛି ମକରନ୍ଦ। ଯେଉଁ ଗୋବିନ୍ଦ ମା ମାନେ କହୁଛ, ଘରେ ରୁଟି କରିବି, ମୋ ସ୍ୱାମୀ ଖାଇବ, ପୁଅ ଖାଇବ, ଏ ଯେଉଁ କଥା କହୁଛ ଠିକ୍। ସଂସାର କର୍ମଚାରୀ ବଡ଼ ଧର୍ମ କିଛି ନାହିଁ, କର, ତଥାପି ଭଗବାନ ଡାକ। ସେ କଥା ଭାଗବତ କହୁଛନ୍ତି ଯେ ଏ ଯେଉଁ ମାୟା ବନ୍ଧନ ଛାଡ଼ି, ମୋ ଟଙ୍କା ମୋ ଗାଡ଼ି ମୋ ଘୋଡ଼ା ତାକୁ ଛାଡ଼ି ତୁମର ସେ ଯେଉଁ ନୁହଁ, ତୁମେ ଆସିଛ ନଙ୍ଗଳା ଜୀବ ନଙ୍ଗଳା, କିଛି ଆଣିନଥିଲ, ସବୁ ତାର। ତେଣୁ ସେ କଥା କହୁଛନ୍ତି। ଯେମିତି ଆମର ଜମି ପଟାରେ ଲେଖା ହେଉଛି ଓଡ଼ିଶା ସରକାର। ଜମି କାହାର? ଓଡ଼ିଶା ସରକାର। ତୁମେ କହୁଛ ମୋର 5 ମାଣେ, ତାର 4 ମାଣେ, ତୁମର ସେ ଜମି ନୁହଁ। ତୁମେ ଖଞ୍ଜଣା ଦେଉଛ ସରକାରଙ୍କୁ, ଜମି ଖାଉଛ। ଜମି ଲେଖା ଅଛି ଓଡ଼ିଶା ସରକାର। ତେଣୁ ସେମିତି ସେ କଥା କହିଲେ ମାୟା ସଂସାର ଛାଡ଼ି ବା ମାୟାରେ ରୁହ, କିନ୍ତୁ ମାୟା ମୋହକୁ ଟିକେ କାଟ। ତେଣୁ ସକଳେ ପଡ଼ି ମାୟା ମୋହେ, ବ୍ରହ୍ମା କୀଟ ଜନ୍ମ ଯାଏ। ଗୋବିନ୍ଦ ଗୋବିନ୍ଦ ଗୋବିନ୍ଦ, ପଦୁ ଗଳୁଛି ମକରନ୍ଦ। କେବଳ ଗୋବିନ୍ଦ ଭରସା, ଛାଡ଼ ସକଳ ମାୟା ଆଶା। ଗୋବିନ୍ଦ ଗୋବିନ୍ଦ ଗୋବିନ୍ଦ, ପଦୁ ଗଳୁଛି ମକରନ୍ଦ। ଏ ଯେଉଁ ଖରା ଗଲା, ଏବେ ତ ଖରା ନାହିଁ ଆଉ। ସେ ଖରା ଯଦି ଜଣେ ଚାଲିକା ଯାଉଥିବ, ଗଛ ଦେଖିବ, ବର ଗଛ କିମ୍ବା ଉସ୍ତ ଗଛ ଦେଖିବ, ଛାଇ ଦେଖିବ, କ'ଣ କରିବ? ସେ ଟିକେ ବସି ଗାମଛା, ହୋ କି ସୁନ୍ଦର ପବନ। ସେଇ କଥା ଭାଗବତ ପ୍ରମାଣ କରିଛନ୍ତି। ପଥିକ ଜହ୍ନେ ପଥ ଶ୍ରମେ, ମିଳଇ ବୃକ୍ଷର ଆଶ୍ରମେ। ଗୋବିନ୍ଦ ଗୋବିନ୍ଦ ଗୋବିନ୍ଦ, ପଦୁ ଗଳୁଛି ମକରନ୍ଦ। ପଥିକ ମାନେ ବାଟୋଇ, ପଥିକ ଯେମିତି ଝାଳନା ଠିକ୍ ଝାଳ କହିବ, ଓହୋ କେଉଁଠି ଗଛ ଛାଡ଼ି ବସିଯିବା। ସେ ଆମେ ଏ ଯେଉଁ ସଂସାର, ମୋ ପୁଅ ମୋ ଝିଅ, ମୋ ଗାଡ଼ି ମୋ ଘୋଡ଼ା ମୋ କୋଠା ମୋ ଟଙ୍କା, ଏସବୁ ଗଛ ଛାଇରେ ବସିବା କଥା। ଜାଣି ଯଦି ପଥିକ ଝାଳ ମରିଯାଉଛି ବା ଦେହ ଭଲ ଲାଗୁଛି, ସେ ଗଛ ମୂଳେ ବଉଛି କି? ଗଛ କିନ୍ତୁ ସେଇଠି ଗୁଡ଼ାକରେ ରହିଛି ନା, ଗଛ ପଡ଼ୁ ତା ଦେହରେ, ସେ ଉଠିକି ଯାଉଛି। ସେଇ କଥା ଭାଗବତ କହିଛନ୍ତି। ଏଣୁ ଗଛ କ'ଣ କରେ ନା ସେଇଠି ଥାଏ। ଯଦି ତା ଶ୍ରମ କଟିଯାଏ, ଝାଳ ମରିଯାଏ, ସେ ଚାଲେ।
समसरिले जेझा मते चलती वृक्ष थाए पथे गोविंद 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 पदुगाळुची मकरंद ये सन संसार कुटुंब सुख दुखर पराभव गोविंद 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 पदुगाळुची मकरंद वृक्ष सेठी थाए वृक्ष कहीं थाए ना आउ किए पथिक आसो से तो पड़ा सेमती ये माटी पड़ी ये घर पड़ी मु आज ये घरे बस पढ़ी मो पिला पढ़े पुणी किए पुणी आस गछ पड़ी थब टंका तुमर नुह कोठा तुमर नुह घर तुमर नुह एणु तुम सब भगवान को आश्रा कर एणु कौन हम बिना गोविंद आश्रय तार आउ नाही केवल प्रतिकार गोविंद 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 पदुगाळुची मकरंद पुराणे श्री भागवत बाईक प्राय कली गीत गोविंद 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 पदुगाळुची मकरंद पुराण रे केवल भागवत रे कथा कहते आउ कौट ना जे माया संसार को तुम छाड़ी भगवान को डाक जी हरिनाम न करसी सी कौन मनुष्य जी हरिनाम काने न शुणुची तार से कान नुह जी हरि की आखि पटे आंकुनी सी आखि नुह गात जी हरिनाम पाटिरे भजुनी सी बिलुआ गात ताले मनुष्य जन्म कौन हम मनुष्य जन्मे केउ भाव जेबे गोविंदे नाही लाभ गोविंद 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 पदुगाळुची मकरंद मनुष्य जन्म कि लाभ यदि गोविंद नाही भाव हरिनामे कि रस अछि पान कला लोक सिना जाणुची हरि नामे कि रस अछि जे पान करिछि से सिना जानिछि जे पान करिछि से सिना जानिछि हरिनाम रसे मजी रहिछि हरि नाम कि रस अछि जय जय दीन बंधु नव हरि नाम कि रस अत्राई भंजन नाथ करुणा सागर हरि नाम कि रस काहाकु रखिना प्रभु केउ विपदरु हरि नाम कि रस मो बेलकु किंबा प्रभु हेउ अछगरु हरि नाम कि रस गजकु रखिल प्रभु जले बुडुडु हरि नाम कि रस मृगणी को रखिथिल प्रभु पोषा खेलु हरि नाम कि रस अछि एही ठारू विषय जे समापन हेला हरि नाम कि रस जगन्नाथ दास पुणी गीत रे कहिला हरि नाम कि रस अछि आसंता काली जे पुणी आलोचना हेब हरि नाम कि रस अछि रामकृष्ण तहु पुणी कंस वसुदेवर जानी सुत हरि नाम कि रस अछि अकुर को पुणी सही पेशिला तुरीत हरि नाम कि रस अछि अकुर जे आसी पुणी गोपे प्रवेशिला हरि नाम कि रस अछि केउ केउ लीला मान गोपरे जे हेला हरि नाम कि रस अछि आसंता काली ताहा आलोचना हेब हरि नाम कि रस अछि मोर त्रुटि होइथिले क्षमा जे करिब हरि नाम कि रस अछि सहजे मूर्ख मुहि नाही मोर ज्ञान हरि नाम कि रस अछि सुज्ञानी चरण वंदे अधम तपन हरि नाम कि रस कन कला लोक सिना जानिछि हरि नाम कि रस अछि एबे आमे विषय तो प्रशांत घटिला पुणी आसंता काली अकुर को पठेब किए कंस वसुदेवर पुत्र जानी एणु आमे आलोचना को आसवा आसंता काली आज तले विदाय दियंतु विदाय दियंतु भाई मने पकाउथिबटी दियंतु भाई
भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामय सर्वे भद्राणि पश्यन्तु मां कश्चित् वा भवेतं शान्तिः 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 जय जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ हरिं तत्सत् हरिं तत्सत् हरिं तत्सत्।